नहीं रहे सा। ठीक है। जण महात्मा लोग कयो, कुल रो कारण संतों है नहीं, सिंवरे जावो साईं। अरे सिंवर सेवन निभे भया, जण लेवा करसा देह रे। तो संत श्री रामदास जी महाराज सर्वप्रथम दृष्टांत दियो है। तो रामदास जी महाराज कयो है, नीची जात चमार री, नीची जात चमार री, गुरु करिया मीरा बाई। अरे राणो जी परचो मांग्यो तो गंगा आयगी कुंड रे। सज्जनों, आज मीराबाई जी महाराज रो नाम अमर है, हैं? खुद रो नाम तो अमर है, पण लारे लारे गांव रो नाम भी अमर है। मेड़ तो कीनो है। है कि नहीं है? हो चाहे पूत कपूत सपूत मूंग छाती पर दलता। अरे गलत ख्याल है लोगों, नाम बेटों सूं नहीं चलता। अरे ध्रुव प्रहलाद सुदामा की भक्ति में नाम समाया था। अरे उन मीरा के औलाद ने सारे जग में नाम कमाया था। कमाया था, हैं? और औलाद नहीं, ठीक है, आदमी होचे कि मारे औलाद है जो मारे गाँव ऊंचो करी। अरे औलाद तो खाली राशन कार्ड चले, गाँव कभी को चले। हैं? 5 किलो गहूं मत मिले औलाद, दूजे ठीक हो। ठीक है। राजी घर पे पड़वा। हैं? छोको एक धर्म करे तो ये न्याल कर दे। न्याल कर दे। नाजोको करे तो पूरो खानदान रो नाम मिट्टी में मिला दे। सज्जनों देखो, मीराबाई जी महाराज घणी राठौड़ जाति रा, राजपूत जाति रा, हैं? मीराबाई जी महाराज राजपूत जाति रा। अरे गुरु करणा दूजा भी घणी करता था जी, हैं? भेगता री घणिया, पण बे गुरु रा कुण हा जको देख्या चमार री जाति रा, जको चमार रो काम करे, जको खालड़ो उधेड़े, खालड़ो उधेड़े चमार जाति रा बाणे गुरु करिया। लेकिन बे गुण हा जको की में देख्या चमार जाति रा, रविदास महाराज में गुण देखे तो बाणे गुरु करिया। करिया। मीराबाई अगर जाति पाति देख लेता, मीराबाई ऊंच नीच देख लेता, ऊंच नीच तो आपण भणिया। बाकी भगवान के घर में कोई ऊंच नीच नहीं। कोई ऊंच नीच नहीं। कोई जाति पाति नहीं है। सब बराबर है। मीराबाई जी महाराज आ होच लेता तो रविदास जी महाराज तो नीची जाति रा, मैं क्यों गुरु करां? तो आज मीराबाई ने कोई नहीं पूछता। कोई नहीं ओळखता। पण मीराबाई जी महाराज में गुण देख्या जणे। सज्जनों, एक टाइम की बात है। कहता सर। कोई ना, कोई ना। कालू जी। कोई निंद्रा किन बात दिया पड़ना है कोई है? फैन डबो भाई डबे। डबे कोण डबे? खड़ा यार, उठे एक बार बैठा, बीड़ी सुनोनी हो। हैं? और भी ना भाव बढ़िया है। खुद ना भाव उतरिया है। अबे ऐसा बढ़िया तो हाँ। नई लिस्ट है ये हमारे। सज्जनों देखो, भगवान के घर में कोई जाति पाति नहीं है। एक टाइम की बात है, रविदास जी महाराज है नी, रविदास जी महाराज नित्य नेम पर हर साल रो नेम हो, हर साल वे जको हरिद्वार जाता और गंगा जी रे मायने स्नान करने। अच्छा। लेकिन एक टाइम री बात है, एक साल रे मायने रविदास जी महाराज रे घर रे मायने काम काज हो, घर रे मायने काम काज हो, रविदास जी महाराज जाईज्यो कोनी। तो संतां टोली जावती हरिद्वार, तो रविदास जी महाराज ने कयो, रविदास हाले कने थूं हाथे। बी टाइम रविदास जी महाराज कयो, मारे तो आज का इन साल जो घर में काम है, जिण हिसाब मारो नहीं हाली। हालीजे कोनी। के जणे रविदास जी महाराज एक टको दियो, एक टको दियो, एक टको दे संतां ने कयो, संतां, ओ है जो मारी बहन गंगा ने जो थे दे दीजो। रविदास जी महाराज कयो कि गंगा जी ने जदी दीजो, जदी गंगा माँ ने हेलो मारजो कि गंगा माँ, थारो भाई है रविदास, रविदास है जो थारे वास्ते एक टको भेज्यो है और वो हाथ काढे बारे तने विने दे दीजो। गंगा माँ जी टाइम हाथ बारे काढे, बी टाइम हाथ में वो टको है जो दे दीजो। सज्जनों, संत भी रिया, संत भी रिया, बी टाइम संतों रे मन में जो थोड़ो खोट आयगो, मन में थोड़ो पाप आयगो कि कहणी तो गंगा माँ हाथ बारे काढे, कहणी तो लेवे, टको लेवे, नी रे तो आपण ने मिचमड़ो खाई दो। अबे संत कही का हमें है तो हैंग तो एक ही का रहे कोनी। कोई हमजदार संता के देखो रविदास विश्वास अपन एक टको दियो है। नी रहे तो जो बारे कर लो। जिके गंगा में हाथ बारे काढ़ी दे देवां, नी हाथ बारे काढ़ी देने बाका जी ने। फंसी खाई लो। फंसी खाई देवांगा, अपन कोई है। अपन कोई टको नावे थोड़ी है। खोजे वो टको घाल दियो, गया हरिद्वार, हरिद्वार गया बेटा में संत जो हिनान करियो, हिनान के जी फाचा पी रे उंडू का बेटा में याद आयगी रविदास है जो टको। अमे रविदास भाई संत तो हजू पी रे उंडू का बेटा में भाई संत जिनके टको वे फाचा गिरिया, फाचा गिर के गंगा माँ ने हेलो मारियो, हे गंगा माँ, थारो भाई है रविदास जको थारा वास्ते टको एक दियो है, हाथ बारे काढो जको टको। अबे जीवी गंगा माँ ने पुकार करी, बेटा में गंगा माँ आपरो हाथ बारे काढ़ियो, हाथ बारे काढ़ने जो वो दियो सा। हाथ बारे काढ़ियो, बेटा में संत जो टको है जको दे दियो। अमे गंगा माँ है जको पाछो हाथ करने वो भेळो करने टको है जको ले लिया। टको ले लियो बेटा में पाछो संत मन में कियो, नी हेलो वाला छोको रहो तो। कावळ हेलो कावळ मार दियो के। गलती रह गई। जी टाइम का संत फाचा पी रिया बेटा में गंगा माँ फाचा लाला पाड़ू हेलो मारियो। संतो थोड़ा डबो। थोड़ा डबो के। प्रसाद लेता जाओ माँ। थोड़ी कह दो डबो। जीवी संत डबिया, संत डबिया बेटा में गंगा माँ कियो कि मारो भाई मारे वास्ते एक टको भेजियो तो लो मारे हाथ में चूड़ी है जको मारे भाभी सा ने है जको। दे दीजिए। हमें सोचो गंगा माँ खुद री हाथ री चूड़ी खोल दी तो होचो बा केड़ी रहेला। हैं? वो कंगन होचो, कंगन केड़ो रहेला होचो। हीरा मोती जड़ियोड़ा माथे हैं, हीरा पन्ना जड़ियोड़ा वो पड़पड़ाट करे। तो जीवी संतों दियो, संतों डबल लोभ बढ़ियो। पहले टकाले जो हमें भेजो। संत ओ हो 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 हो, हमें नहीं आ जाएगा के? गंगा माँ ठीक दियो के हमने। अबे वो कंगन है तो फाचो खोजे में घाल दियो। घाल दियो, रस्ता रस्ता मायने बेतो बेतो विचार करियो। विचार करियो कि नी है तो ओ है जको कंगन है जको राजा ने दे दो। तो राजा अपने खुश रहे ना, तो बहुत धन माया है जको। नहीं, नहीं। राजा राजी रहते ने अपन धन माया दे दे के। दे दे। अबे सुनो गया। बे संत है जो राजा रे द्वार में गया, राजा ने जो वो कंगन है जको दे दियो। राजा साहब ने बहुत पसंद आयो। आयो। राजा साहब के वाह भाई वाह संतो, कंगन बड़ो जोरदार है थाने कने। बहुत पड़पड़ाट करे, बहुत फूट रहा है। अबे जो राजा साहब वो कंगन ले लियो, कंगन लेने जो रानी सा ने दे दियो। दे दियो। अबे रानी साहब एक हाथ में कंगन फेरियो, हाँ। एक हाथ में कंगन फेरियो, एक हाथ में पड़पड़ाट करे, दूसरो हाथ गोंडो दिए। गोंडो दिखे। ये रे बड़ला हो। बढ़ियो बेटो राजा घर में बिगड़। हाँ, हाँ, गिरे रह गया। राजा साहब ने घर में बिगड़ पड़ी तो रानी सा कहवा राजा साहब ने एड़ो एड़ो कंगन बड़े लान। देवो। देवो। हमें राजा को केड़ी करी है, ने क्यों तो संता को कंगन लेवन क्यों बिगन है? वो लेवो। बड़े रोटियां फलका फड़ा पड़ती है। अबे तो राजा साहब क्यों कि संत कटे गया, संतन फाचा। बुलाओ। हेलो पाड़ो। हलकारा गया तो संतन फाचा पकड़ लेने है, संत तो आ गया हो। हाँ। संता रे गप गला में आई। संता रे गप गला में। चारों मेर छुट्टी। अबे संतन बुलाए, संतन कियो संता। अरे। एड़ो एड़ो एक कंगन बड़े। संत के राई रा भाव तो। वो तो एक ही तो नो। दे दियो। दे दियो। हमें संतान बिगन पड़ी तो राजा साहब के थाने जो खत्म कर दो, नहीं एड़ो एड़ो एक कंगन बड़े। कि थोड़ा राज हट, बाल हट और तिरिया हट, जोग हट, ए चार हट जो बहुत जोर भारी रिया है। अटे तो तिरिया हट ने राज हट दोनी भेळा हा। वो तो केड़ा हा। हैं? दोनी भेळा, हमने बिगन बड़ी जगह बढ़ियो। हाँ, तो संत है जो राजा साहब, संत मन में विचार करे, अबे जो हाची बात है जो बतावणी पड़ी, जे हाची बात नहीं बताई तो राजा साहब अपने जो मार है। देख। अबे संत है जो पूरी हाची बात बताई कि रविदास है जो मने एक टको दियो, मैं गंगा माई ने दियो, गंगा माई माने कंगन दियो है। बी टाइम रो कियो जने है जो है, इनी जड़ है जो है रविदास ही दे गया। बस। अब बिघन है जो रविदास ही निकलियोड़ो है। हाँ। कि नहीं रहता रविदास ने नहीं दे। हालो। हालो। अबे राजा साहब, रविदास जी महाराज का नाम है। अटने। नीचे, नीचे। वो कहते बिल्कुल बढ़िया। करंट गड़बड़ योड़ो आज करे, ये पेस आयो। पंखा बंद है। अबे सज्जनो, राजा साहब है जको, राजा साहब ने ठा पड़ गई है जको, ओ कंगन रो बिघन है जको रविदास जी काढ़ियोड़ो है। है के जको रविदास जी कने। दोनों बटन ऊपर कर। हमें हस्ते ही ना नौकर चाकर है, रविदास जी का है, पूरी टोली है जको है रविदास जी घरे। एक ही दोनों कर दे। रविदास जी जान के, रविदास, हाँ। तू संतों ने टप्पो एक दियो, टप्पो एक देवा में गंगा माई ने दियो, गंगा माई जो कंगन दियो। अबे इण टाइम रा तू गंगा माई ने याद कर और मारी राणी हंसावाल दे कंगन। ये ना। दे ना। बी टेम सुन रविदास को अबखी पड़ गई। पड़ी। अबखी पड़ी जणा आपरी बहन ने याद करी, हे माँ गंगा, हाँ। आज मारी लाज जो थने राखणी पड़ी। राखणी पड़ी। बी टेम सुनो, माँ गंगा ने याद करी, बी टेम देखो सुनो। भगत रे मन में विश्वास है नी। हाँ। जणे भगवान कठे भी प्रकट वे जावे। भगवान कदी जगह नहीं देखे, कोई भी चीज नहीं देखे। हाँ। भगवान तो खुद कियो है, मोकूं क्या ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में, नहीं बसता पुरी द्वारका, नहीं काशी कैलाश में, है अगर बंदा विश्वास तो मैं हूँ थारे पास में। जठे विश्वास है बठे भगवान है। है। सुनो रविदास जी महाराज विश्वास करो और माँ गंगा ने याद करी और देखो सुनो भगवान है जो माँ गंगा है जो गंदा पाणी मारो चमड़ा रो जको पाणी हो नी, जको चमड़ा रो पाणी जिमें कीटाणु पड़ियोड़ा, कीड़ा पड़ियोड़ा, बिण पाणी रो मायने जो गंगा माँ प्रकट वेगा। बोलो भगवान भगवान की। सुनो गंगा माँ प्रकट वे और कंगना रा जो ढेर ढिगला ढिगला लगाया। राजा ने कियो, राजा, अब थाने चाहिए जिता कंगन ले ले। संतों के एक दो थे ही ले जाओ, भड़कनी बिगड़ करो। जद के नीची जात चमार री, नीची जात चमार री, गरु करिया मीरा बाई। अरे राणो जी परचो मांग्यो जण गंगा आएगी कुण रे माई। यूं सजनो कुल रो कारण संतों है नहीं, सिवरे जाणो है साईं। अरे सिमर सिमर निरभै भया जण देवा दरसा दे रे माई। और किण घर आया? ऋषि 88 तापता, हैं? 88,000 साधु तपस्या तापता बिण वन रे मायने। 88,000 साधु तपस्या तापता, ऋषि 88 भेळा तापता एकण वन रे माई। अरे जिण बीच में तापे सबरी भीलणी, वां बीच अंतर नहीं। अगर भगवान जाति पाति देखता, भगवान रे घर में कोई जाति पाति रहतो तो सबरी भीलणी रे घरे कदी नहीं जाता, और झूठा बेर है जो कदी नहीं खाता। पण भगवान ने जो भक्ति देखी, नवधा भक्ति करी। सबरी जी कितना भक्ति करी? नौ प्रकार की भक्ति करी। भगवान अगर जाति पाति देखता सबरी रे घरे नहीं जाता। पण भगवान ने 88,000 बीच में क्वार्टर, ऑफिस घणी है बीच में, पण भगवान एक री घरे नहीं गया। लास्ट घर सबरी रो, सीधा भगवान बठे है। अबे तो होरी घणी है, भगवान तो खुद कियो, काम करो, ओदर भरो, मुख से भजलो राम, ऐसा सौदा नहीं मिले, लाखों खर्चो दाम है। काम करो और भगवान को भजन करो। हाँ, हमें कोनी बाजू। इण कड़ी में, अगली कड़ी में आ रहा बात लिखी देखो, किस्तूरी मूंगा मोल री। और तो संत रविदास जी महाराज, संत है देखो, दृष्टांत दिया रविदास जी महाराज, रामदास जी महाराज। किस्तूरी मूंगा मोल री, किस्तूरी कांई के राम जी रो नाम। किस्तूरी कांई है? राम जी रो नाम। किस्तूरी मूंगा मोल री राखे जिण रही, अरे लखपतियों रे घर लाधे कोनी बैनर क्यों? जब तक आदमी ने हुक रेवे नी, होरी रे नी, होरी रे जणे भगवान रा भजन है। एक भाई तो नारियल रे पेड़ में चढ़गो, नारियल रे पेड़ में चढ़गो तो ठेठ ऊपर पूगो, नारियल कन पूगो ने अठीने है तो पतोलिया आवणी स्टार्ट हुयो। बाहर तो सपड़ो बाजणो स्टार्ट हुयो, के बैठो भगवान ने याद करियो कि हे बालाजी महाराज, थारे दर्शन कर प्रसाद छाड़ू ने बाहर थोड़ो ढाबियो ने आधे टेक थोड़ो बाहर थमियो। थमियो जी थोड़ो आधे आयो, आधे आयो ने कियो नी तो आधे तो आयो, 5 रुपया छाड़ दूं बालाजी महाराज। के बैठो बात तो डबल आवणो स्टार्ट हुयो। ए बाबाजी 10 रुपया छाड़ दूं के। हमें जी भळे 10 रुपया नाम लियो, भळे थोड़ो बाहर थमियो। ठेठ नीचे आयो, ठेठ नीचे आवता ही कियो, ए बालाजी महाराज, अंकल सेठ जो कोई दे। तो कहने का मतलब है कि जब तक आदमी में दुख पड़े नी, दुख में सुमरण सब करे, सुख में करे न कोई। अरे जे सुख में सुमरण करे, थारो दुख काय को? होरे के मानी राम जी नाम लेवणो स्टार्ट कर दो, दोरे आवे जी। पण अबखी पड़े बी टेम रा याद है। बारसा थोड़ी तकलीफ रहे, थोड़ी तकलीफ रहे तो ले जाओ जोधपुर, ले जाओ एम्स में, नयो हॉस्पिटल। बठी थोड़ा तैयार नी रहे, कहीं अहमदाबाद ले लो के। बठी हाथ नी लागे कि दिल्ली ले लो, दिल्ली में हाथ नी लागे कि सीधा के अमेरिका ले लो, अमेरिका में हाथ नी लागे, फस के बुलढाणी ले लो। तो पहली ये जो फिर बुलढाणी, सत्यनारायण लीटर उठाया। हैं? हाँ। बोलो सतगुरु जी महाराज की जय हो। और क्या है? रामदास जी गुरु भेटिया गांव खेड़ापा रे माई। अरे राजा परजा निवण करे आछी राम सगाई। कुल रो कारण संतो है नहीं, सिंवरे जकारो है साईं। सिंवर सिंवर निरभै भया, देवा दर्शन दे रे। बोलो सतगुरु जी महाराज की जय। अपने अपने माता पिता गुरुदेव की जय। भगत और भगवान की जय। आज चले जो कोई जागरण संती, जागरण संती, जागरण जीमे निवड़ी, भाई ये तो घर हमें बी रियो। घरे बी रियो, घरे में रस्ते रस्ते जावतो, डांडी डांडी जावतो, डांडी रे माथे कोई हाप परोटी पड़ियो। हाप जो हाप के नहीं तो आज ने गिदगा। अब वो हाप जो पग रे माथे खायो, पग रे माथे खायो, पग रे माथे खावता ही वो भाई ने की नहीं दिया, वो भैया जो बड़ा चुपचाप पी रहे। हाप की कोई बात है। हाँ, थोड़ा आगे। जहर है जो लागो उठी छड़ियो के छड़ियो, कोई बात है। हाँ। अब वो हाप है जो थोड़ो भळे लार दौड़ियो। हाँ। भळे लार दौड़ियो, भळे बीजी पग माथे मारियो। बीजी पग रे माथे खायो। हाँ। बीजी पग रे माथे खायो, वो भाई के कोई बात है। हाँ। भाई बोले कोई लाला पाड़े। हाँ। लाला पाड़ दे के वो हाप। बीने डर लागो कोनी, वो पग आगे कर दियो, ले रहा, खावणी थी दीवार खाई ले। अबे वो भळे खायो, तीन चार बार खायो, तो के तने होई ना मां अबे तू कारण बता, मैं थारे इतनी बार खायो, पण तू मरियो क्यों कोनी? वो पग ने ऊंचो करके थारा बाप पग प्लास्टिक लागोड़ो। बोलो शंकर जी महाराज की जय। भगत भगवान की।